दुनु तोहर ऊपर वाला यूज छो एके दुनु तोहर ऊपर वाला presented by यूज छो DD Production House Sakri दुनु तोहर ऊपर वाला दुनु तोहर ऊपर वाला काचे उमर में भेलाला रे खोर काचे उमर में भेलाला रे खोर बुढ़बा देख कन फ्यूज छो हा हा बुढ़बा देख कन फ्यूज छो दुनु तोहर ऊपर वाला यूज छो हे गे दुनु तोहर ऊपर नीचा यूज छो दुनु तोहर ऊपर वाला यूज छो हे गे दुनु तोहर ऊपर नीचा यूज छो दुनु तोहर ऊपर वाला यूज छो दुनु तोहर ऊपर वाला यूज छो एके दुनु तोहर ऊपर वाला यूज छो रहै छै हरदम जोगारे में हे गे घूमै छै बीच बाजारे में रहै छै हरदम जोगारे में घूमै छै बीच बाजारे में छौरा सब धके पटक देतो ऊपर से तोरा लटक देतो हे गे फूलल फूलल लागै छौ जेना फ्यूज छौ हे गे लागै छौ जेना फ्यूज छौ दुनु तोहर ऊपर वाला यूज छौ हे गे दुनु तोहर ऊपर नीचा यूज छौ दुनु तोहर ऊपर वाला यूज छौ हे गे दुनु तोहर ऊपर नीचा यूज छौ दुनु तोहर ऊपर वाला यूज छौ गे दुनु तोहर ऊपर वाला यूज छो एके दुनु तोहर ऊपर वाला यूज छो हेरा में रहो जितेंद्र आगे तेरा में रहो जितेंद्र आगे हे गे लागै छ तू तो 76 आगे लागे छ तू तो 76 आगे हेरा में रहो जितेंद्र आगे लागै छ तू तो 76 आगे फोन से करे छ बात गे हमरा तू केला एकात गे राघव रविंदर देख के से हो ड्यूज छो हा हा देख के से हो ड्यूज छो दुनु तोहर ऊपर वाला यूज छो दुनु तोहर ऊपर नीचा यूज छो दुनु तोहर ऊपर वाला यूज छो हे गे दुनु तोहर ऊपर नीचा यूज छो Recording by DD Production House Sakri 97 084 45 722